शंकर हरि ओम। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम। श्री गुरु चरण सरोज खोज रज। निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु। जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके। सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे। हरहु कलेस विकार। बंदौं गणपति शिव गिरा। महावीर बजरंग विघ्न रहित पूरण करो। रघुवर कथा प्रसंग। भगति भगत भगवंत गुरु। चतुर नाम प्रभु एक। तिनके पद वंदन करूं। नासत विघ्न कलेश। महादेव गिरजापति। याज्ञवल्क भरद्वाज। काग भुसुंडि गरुड़पति। तुलसी संत समाज। सियावर रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र भगवान की जय। यहाँ धर्म ध्वजा के फहरइया राजा दशरथ जइसे, राजा जनक जइसे, राजा महाराज भगीरथ जइसे इहाँ के हमर सियान मन, संगे संग माँ कौशल्या जइसे, कैकेयी जइसे, सुमित्रा जइसे हमर महतारी मन, संगे संग मा भगवान श्री रामचंद्र जी जइसे, भैया लक्ष्मण जइसे, भरत जइसे, शत्रुघ्न जइसे हमर नौजवान भैया मन, संगे संग मा हमर माँ उर्मिला सीता जइसे हमर बहिनी मन, अउ ओकर संग संग में भगवान श्री रामचंद्र जी के दू झन छोटे छोटे लल्ला लव कुश जइसे इहाँ के सुंदर प्यारे प्यारे नन्हे मुन्ने बाल गोपाल मन। संगे संग मा ये यज्ञ रूपी डोंगा ला खेवइया उद्घोषिका महोदया हमर बहिनी के चरण में, संग संग में नीर क्षीर विवेकी ज्ञान के अथाह सागर में गोता लगइया परम श्रद्धेय आदरणीय गुरुदेव जी पर्यवेक्षक जी ला, साथ में हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचइया आदरणीय भैया माइक वाला ला, ओकर संग संग जतना भी ये नगर के, ये गांव के डीही डोंगर के जतना भी देवी देवता हे, ये सब झन के चरण कमल में लवकुश मानस परिवार, ग्राम बोरसी, जिला धमतरी, मानस शक्ति केंद्र छुही के डहर ले सब झन के चरण कमल में कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। अउ प्रणाम के संग संग मा एक विनती हे, एक निवेदन हे। काबर भगवान के कथा ला बताथे भैया, हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहु विधि सब संता। जतना भी संत होइस ना संसार में, या जतना भी ज्ञानी होही ना, ये भगवान के कथा ला अपन अपन हिसाब से सब झन कथे भैया। अउ उही कथा ला सब आप झन जतना भी सियान बइठे हो, सब बुजुर्ग मन से महूं इही भगवान के चरित्र ला सुने हों, जेला आज अपन मुख से कहे बर जात हों। कवि नहीं जो चतुर कहाऊं और मति अनसार राम गुण गाऊं। अब भगवान के कथा ला कथे भैया, भगवान के कथा जब चले ना, श्री रामचंद्र जी के कथा जब चले ना, त भगवान शंकर ह घलो काग भुसुंडी जी महाराज करा जाके ये भगवान के कथा ला रसपान करे, बड़ा प्रेम से, बड़ा श्रद्धा से सुने। जे कथा ला संत मन के माध्यम से कथे, अमर कथा कथे। अब आज उही पवित्र कथा, उही पावन अमर कथा आज आपके गांव में, बेमेतरा में, किसान भवन में होय बर जात हे। अब एक अउ मैं हाथ जोड़ के चरण वंदन करहूं, जेकर भी मेहनत के कमाई से आज ये यज्ञ सजे हे ना, ओमन ल तो कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। काबर वो अर्थ के महत्व ला जानिस हे, वो दान देने वाला हे। काबर गोस्वामी तुलसीदास जी घलो लिखिस, "अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चहु निर्वाण।" मोला कहीं मत दे भगवान, मोला कहीं मत दे, केवल तोर चरण में प्रेम ह रहय। अब आज ओकरे पइसा मन ह आज सदुपयोग होहे, तब अतका बड़ा यज्ञ ह सजे हवे। बोले लखन सिया रामचंद्र की जय। तब भगवान के कथा कहे के मिलत हे, अमर कथा। छवो शास्त्र सब ग्रंथन को रस, जतना सार हे ना, ये सब के सार ये श्री रामचरित मानस ल कहे जथे। कन्हो ग्रंथ ला, कन्हो ला, कोई शास्त्र ल नहीं कहे गिस हे कि ये अमर कथा हरे कहिके। केवल अउ केवल भगवान के चरित्र के गाथा ला अमर कथा कहे गिस हे। अब आज उही अमर कथा ला हम कहे के, बोले के प्रयास करत हन। हमर से कहीं गलती होही, अपने लइका जान के क्षमा करहू। आओ, भगवान के कथा में प्रवेश करे के पहिली माँ शारदा के एक ठन छोटे से भजन कर लेथन, फिर भगवान के चरित्र के चर्चा करबो। बोले लखन सिया रामचंद्र भगवान की जय। जो बैठा चरणों में तेरे, जो बैठा चरणों में तेरे, जो बैठा चरणों में तुम्हारे, उसे वाणी वरदान मिले। तू जिसकी ओर निहारे माँ, हे माँ, तू जिसकी ओर निहारे माँ, उसे गुनियों में स्थान मिले। शब्द बने हैं ब्रह्म सरोवर, कुछ भी नहीं है संगीत से बढ़कर। स्वर साधक जब तुझे पुकारे, उसे सहज भगवान मिले, उसे सहज भगवान मिले। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। मेरी हुनर शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, बुला रहा हूँ तुझे। मेरी हुनर की व्यथा को सुना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, बुला रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। मेरा ये हाल है सुर की समझ नहीं है मुझे। मेरा ये हाल है सुर की समझ नहीं है मुझे। अबोध हूँ मेरी माई, बता रहा हूँ तुझे। अबोध हूँ मेरी माई, बता रहा हूँ तुझे। मेरी हुनर की व्यथा को सुना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे वीणा वादनी माई, सभा संभाल जरा। हे वीणा वादनी माई, सभा संभाल जरा। लव कुश पर मेरी माई, कृपा बना तो जरा। लव कुश पर मेरी माई, कृपा बना तो जरा। मेरी हुनर की व्यथा को सुना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे। हे शारदा, हे भवानी, मना रहा हूँ तुझे, बुला रहा हूँ तुझे, मना रहा हूँ तुझे, बुला रहा हूँ तुझे। मातु पिता गुरु स्वामी सिख सिर धर करहिं सुभाय। मातु पिता गुरु स्वामी सिख सिर धर करहिं सुभाय। लहु लाभ तिन जनम करम, लहु लाभ तिन जनम करम, धन जग मन जान। मनवा गा ले, गा ले, जीवन के मुक्ति तैं बना ले, गा ले, गा ले। रसना गा ले, गा ले, जीवन के मुक्ति तैं बना ले, गा ले, गा ले। बोले लखन सिया रामचंद्र भगवान की जय। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम चोरि जुग पानी। जड़ चेतन जग जीव सब, सकल राम मैं जानी। अउ बंदौं सबके पद कमल, सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, एक भाई के प्रेम ला ये दोहा में दर्शाथे कि भाई ला बिना कहे प्रेम ला हम कइसे जता सकथन। आज भगवान श्री रामचंद्र जी ला बनवास दे जा चुके हे, बनवास में जाना हे कहिके वार्ता ह बड़ा घर में चर्चा हर होत हे। अउ माँ सीता ला समझावत हे ओकर सास ह, तब भैया ह घलो खड़े हे लक्ष्मण ह, अउ अपन आप में वो शोक करत हे। अउ शोक करत करत अपन या इतना शोक में होगे, अपन आप में दुख में होगे वो ह कि अपन आप के ख्याल नहीं हे, अपन शरीर के ख्याल नहीं हे ओला। कि मैं भैया से कहीं अलग हो जाऊं का? का मोर पाप पुण्य हा, मोर जे कर्म इही कर ले पूरा होगे का? अपन आप में विचार करत हे, मगर बोलत कहीं नहीं हे। मगर बड़े भाई ल कथे, भैया पिता के समान होथे, वो समझ जथे कि काय सोचत हे तेला। जैसे एक माँ जान लेथे कि बेटा ला का चाहिए, बेटी ला का चाहिए कहिके, एक पिता जान लेथे कि माता ला का चाहिए, पिता ला का, बच्चा ला का चाहिए, का चाहत हे वो बच्चा ह, का सोचत हे वो लइका, मन में का चलत हे, माता मन अंदाजा लगा लेथे, पिता ह अंदाजा लगा लेथे। वैसने भगवान श्री रामचंद्र जी ह घलो भैया लक्ष्मण के माँ जो मन में बात चलत हे ना, ओला अपन एहसास कर ले जानत हे। अब बहुत सुंदर दोनों के बात चलत हे। अउ कथे, मातु पिता गुरु स्वामी सिख सिर धरि करहिं सुभाय। संत मन किहिस कि तीन व्यक्ति संसार में ऐसे होथे, केवल तीन व्यक्ति संसार में ऐसे होथे, जेकर करा जाए बर कभू आज्ञा के जरूरत नहीं पड़े, कोई भी टाइम ओकर करा जा सकथस। अब ओकर जो बात अगर कहि दिस ना, ओकर कहीं बात आगे ना, कुछ बोल दिस मुख से ना, आंख मूंद के भरोसा करना चाहिए। काबर ये तीन ही व्यक्ति संसार में ऐसे हे, जे कभू ओकर मन के अहित नहीं चाहे, कभू ओकर बुराई नहीं चाहे। पहला होथे माँ होथे, माँ जे कभू अपन बच्चा के बुराई कभी नहीं चाहे। दूसरा होथे पिता होथे, जे कभू बुराई नहीं चाहे। तीसरा होथे गुरुदेव होथे, जे मन कभू अपन शिष्य के बुरा नहीं चाहे। ये तीनों झन के बात ला आंख मूंद के विश्वास करना चाहिए। अउ इकर मन के छत्र छाया में रहना चाहिए, सत्संगति में रहना चाहिए, सत्संग करना चाहिए। इकर मन के बात में कोई विचार विमर्श नहीं होना चाहिए। आज भगवान राम समझात हे भैया, जेकर आशीर्वाद माता पिता गुरु के रहे रथे ना, ओकर जन्म ह सफल होथे कथे। अब आज हम व्यास पीठ से कथन कि आज हमरो जन्म ह सफल हो गे कहिके। काबर गोस्वामी तुलसीदास जी हा रामचरित मानस में लिखिस, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति विधाना। कई झन हमन ला पूछ देथे, भैया तुमन रामायण पढ़थो, काय मिलथे रामायण पढ़े ले, अइसे कथे। हमी मन उतरबो, आज आखिरी कागद धुन काली हरे ते ना, हमी मन उतरबो, अउ एको झन जात रही तेला पूछ देबो हाथ जोड़ के, कस मोर माँ, 3 दिन ले रामायण सुने दाई, तोला का सीखे ल मिलिस हो, कुछु मिलिस हो? अइसे कहि दिही, कोन जनी गा सुनेन बने बने, बने बने गइस बजइस, उहीच ला देखेन अउ काय। कहाँचो नी गेन एती ओती, जाके भगवान में बइठे रहेन कथा में कही। त मोर माँ, कथा में मत बइठो दाई, अइसे बइठो कि कथा तुंहर ऊपर बइठ जाए। मोर भइया, अइसे बइठो कि कथा ह तुंहर ऊपर बइठ जाए, तब ये अमर कथा सफल होही। कई झन हमू मन ला पूछथे ना, त हमू मन बताथन, रामायण से का मिलथे बताओ, अइसे कथों। हाँ, रामायण से का मिलथे, रामायण पढ़े से का मिलथे? रामायण पढ़े से, सत्संग करे से लव कुश जइसे बेटा मिलथे। मैं गर्व से कथों, मोरे पार बइठे मोर बेटा लव हरे, मोरे पार बइठे हे ना मोर बेटा कुश हरे। रामायण पढ़े से ना मोला सत्संग धार्मिक पिताजी मिले हे, जे बेंजो बजात हे। रामायण पढ़े से मोर भांचा मिले हे, जे आर्गन बजावत हे। रामायण पढ़े से मोर फूल भाई मिले हे, जे तबला बजात हे, बांसुरी बजात हे। अउ रामायण पढ़े से अउ का मिलथे? मोर भतीजा मिलथे एकलव्य जइसे। अउ का चाहिए आदमी ल गा? जहाँ सुमति तिहाँ तो इसने होथे ना। इही मिलथे भगवान से। अउ कथा में विश्वास रखो, कथा में विश्वास होना चाहिए, भगवान में विश्वास होना चाहिए, तब कहीं जाके फलित होथे। रामायण ला कोन ह नी जाने? कन्हो तो कहि दे, मैं रामायण ला नी जानों गा कहि, रामायण ला सब जानथे, मगर आजकल जाने के अवेजी का लिखिस गोस्वामी जी हा? श्री राम चरित्र मानस। आज हम चरित्र ला भुला गे हन। मोर एहम भी लिखे हंव, पत्रक में लिखे हों मैं हा, का उद्देश्य हे भैया तोर मंडली के कथे? मैं कथों मोर मंडली के उद्देश्य हे भैया श्री रामचरित मानस का प्रचार अउ संस्कृति पे चर्चा। आज हम भुला गे हन संस्कृति का होथे तेला, हमर संस्कृति कइसे तेला। गोस्वामी तुलसीदास जी लिखे, प्रातः काल उठ के रघुनाथा और मातु पिता गुरु नावही माथा। अतका झन रामायण पढ़े ल बइठे हन, मैं हाथ जोड़ के एक ठन नानचिन सवाल करथों, एकर जवाब ल नी दुहू त मोला वो कर दे दुहू। हमन हिंदू हरन ना, हमर शास्त्र में लिखा हे ना, मातु पिता गुरु नावही माथा। भगवान राम मन जब सुत के उठे ना, तो माता पिता के, धरती के गुरुजन के प्रणाम करे। आज मोर छाती फूल जथे, जब मोर लइका मन सुत उठ के मोर जय करथे ता, अपन माता के जय करथे ता, धरती माता के जय करथे ता। आज रामायण पढ़े से ये मिलथे भैया, रामायण पढ़े से घर में सुमति आथे। चरित्र ला भुला गे हन कि भगवान के चरित्र होथे कइसे, भगवान के चरित्र अइसने होथे। अउ कथे सियान मन हा, लइका मन जेला देखथे ना, उही ला सीखथे। आज हमर बबा हा कथा वाचन करे, त हमर पिताजी संगति करिस हे जी। हमर पिताजी संगति करिस सत्संग के, त हम संगति करत हन। आज भगवान के कथा ला हमू कहत हन, अलवा जलवा कइसनो होय। काली के दिन में हमर बेटा मन संगति करत हे, हमर लइका मन सीखही। ये संस्कार होथे, ये चरित्र होथे, अउ बाकी तो होही वही जो विश्व रचि राखा, और जो जस करही तासु फल चाखा। अपन कर्म ला किया जाए हमला, हमला सीख का देथे श्री रामचरित्र मानस हा। ए आयोजन काबर होथे? एकरे बर होथे कि कुछु सीखे, कुछु धरे, कुछ तो बात ला माने। केवल संगीत बजाना, कथा सुनना नहीं भैया, चरित्र ला अपन जीवन में उतारना। गुरु के शरण में जब हम जाथन ना, तो हाथ जोड़ के जाना चाहिए, नमन करके जाना चाहिए। कहीं भी भगवान के शरण में जाओ, कभी कभी तो मैं कहता हूँ फोकटे फोकट के घलो जाना चाहिए, मंदिर में नहीं, फोकट के जाना चाहिए भगवान करा। काबर रोज दिन मांगे चला जाथन, कहीं न कहीं मांगे ला, है ने? लक्ष्मण भैया घलो ना, भले कहीं नहीं कहाथे, एक तीर में चुप्पे खड़े हे, चुप्पे खड़े हे लक्ष्मण भैया। काबर जानथे, भैया बनवास जही, भौजी घलो जही बनवास, तब मैं कइसे करूं इहां रहि के? वो सोचा, मगर भगवान राम ह जान डरिस ओला, ते का सोचत हस तेला मैं जान डरेंव कहिके, तब वो समझाए धरिस। तब वइसने हमू मन ला कभू कभू फोकट के मंदिर में जाना चाहिए। आज मैं बइठे चला हूं भगवान तोर करा अइसे कहिके, हाँ, फोकट के बइठे चला आए हूं। काकरो घर रोज दिन जात रबे नहीं, काकरो घर रोज दिन ते जात हस, तोला नहीं पूछे कइसे आस गा कहिके। अउ जेकर घर जात हस ना, चुप्पे जाके बइठ जा, मस्त अइसे चुपचाप बइठ जा, सुंदर ले। ओ घर वाला सोचे ल धर लिही, कइसे भैया, आन दिन आवस त अब्बड़ गोठियात रहे, आज कइसे कहीं नहीं कहत हस, का हो गे अइसे कही। तब भगवान ला भी कुछ कहे के तो मौका दे दे भैया, कुछ बोले के तो मौका दे। ओकर से पहिली हम ही मांग डरथन, धन, जन, बल, बुद्धि, नाना प्रकार के का नहीं मांग डरथन। भगवानो ल तो घलो सोचन दे कि मोर लइका ल मैं काला देतेंव आज, कइसे मोर बेटा कहीं नहीं मांगत हे, कइसे मोर हीरा कहीं नहीं मांगत हे, पूछन तो दे। भगवान कर जब जाथन ना, शरणागत होके जाना चाहिए, मस्त सुंदर। अउ भगवान ल घलो अइसे मांगना चाहिए जइसे गिद्धराज ह मांगिस, जनम जनम के गति मोला कहीं मत दे भगवान, जनम जनम तोर चरण में ना मोर मन ह रहे रहय, श्रद्धा प्रेम ह रहे रहय, मोला मुक्ति घलो मत दे, मोला कहींच मत दे, कुछु मत दे, तोर चरण में प्रेम ह रहे रहय कथे। अउ भगवान ल सब झन सुने हन, अउ सबो झन जानथन। सुना है हमने शरणागत को अपने गले लगाते हो, सुना है हमने शरणागत को अपने गले लगाते हो, ऐसा हमने क्या मांगा जो देने से घबराते हो, ऐसा हमने क्या मांगा जो देने से घबराते हो। चाहे जैसे हो, चाहे जैसे रख मेरे रघुवर, चाहे जैसे रख मेरे राघव, बस होती रहे मुलाकात। जन्म जन्म का साथ देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। आ, ओ हो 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 हो। ला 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 ला। झुलस रहे हैं गम की धूप में, राघव छैया कर दे तू। झुलस रहे हैं गम की धूप में, राघव छैया कर दे तू। बिन माझी के नाव चले ना, अब पतवार पकड़ ले तू। बिन माझी के नाव चले ना, अब पतवार पकड़ ले तू। मेरा रास्ता हो, मेरा रास्ता रोशन कर दे, मेरा रास्ता रोशन कर दे, छाई अंधियारी रात। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। आ, ओ हो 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 हो। ला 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 ला, ला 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 ला। देने वाला राम प्रभु तो अन धन दौलत क्या मांगे, देने वाला राम प्रभु तो अन धन दौलत क्या मांगे। राम प्रभु से मांगे फिर तो नाम और इज्जत क्या मांगे, राम प्रभु से मांगे फिर तो नाम और इज्जत क्या मांगे। मेरे जीवन हो, मेरे जीवन में तू कर दे, मेरे जीवन में तू कर दे अब खुशियों की बरसात। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो रामा, मेरे सर पे रख दो रघुवर अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। आ, ओ हो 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 हो। ला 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 ला, ला ला ला। रामचंद्र की जय। माता कौशल्या घलो सीता मैया ला समझात हे कि बेटी, पति के सेवा ला करबे जिहां जाबे तिहां, मगर भगवान समझाइस कि मत जा वइसे कहिके, मगर माने नहीं ना। काबर? एक ये धर्म एक व्रत नेमा, का सिर्फ अउ सिर्फ पति के चरण में प्रेम, पति में प्रेम। माँ, मैं पति के प्रेम से अलग नहीं हो सकूं, पति से विरह नहीं हो सकूं, पति से अलग नहीं हो सकूं। अउ वास्तविकन में भैया, जब कोई नवजात शिशु ह जन्म लेथे ना, तो माता पिता ह बहुत सपना संजोए रथे जी, बहुत सपना। आज तो आधुनिकता के जमाना हे, 9 महीना पहिली पता चल जथे, 10 महीना पहिली पता चल जथे कि ये घर में शिशु अवतार लेने वाला हे, अइसे कहिके, जन्म लेवइया हे कहिके। माता ह ना बहुत से सुंदर सपना संजोए रथे, पिता ह घलो बहुत सुंदर सपना संजोए रथे। माता ह कथे, "सुनत हस जी, हमर घर मान ले नोनी आही ना, त हमन एकर बहुत प्यारा सुंदर असन ना हमर बर बेटा सही दमांद ल खोजबो," अइसे कथे। पिता ह घलो कथे, "हाँ वो, हमन ना अपन बेटा जइसे दमांद खोजबो, जब हमर बेटी आ जाही त।" इतना प्यारा सपना देखथे, अतेक प्यारा सपना देखथे कि जाने माने वो लइका आए नहीं हे, अउ अपन बेटी के दुनिया ला बसात हे, अपन बेटी के दुनिया ला सजावत हे, तइसे देखथे बड़ा सुंदर। अउ सुन ना हो, मान ले कहीं बेटा आ जाही त, अइसे कथे, बेटा आ जाही ना, त हमन हा सुंदर से अपन बेटी जइसे हमन हा बहू मांगबो वो, बेटी जइसे बहू मांगबो, ताकि ना हमन ला आज देखथन ना एक एक दाना बर कोई झन तरसाए। काबर अपन घर में कइसनो रहय वो, हमन जइसे संस्कार देबो ना वइसने होही। काबर माता मन ला कथे घलो, माता मन हा दू बार जनम लेथे, अइसे कथे। माता मन ह दू बार जनम लेथे। कब? एक जनम लेथे जब वो स्वयं जनम लेथे, एक जनम लेथे जब वो स्वयं कोई ला जनम देथे, तब जनम लेथे कथे। अउ एक जनम अउ होथे कथे संत मन ह, जब ओकर विवाह होथे कथे, तीन जनम होथे। मैं क्षमा चाहत हूँ, भूल गे रेहेंव। तीन जनम होथे माता मन के। माता पिता अपन लइका बर इतना सुंदर सपना देखे रथे, बहुत सुंदर सपना देखथे। अउ जब उही लइका ह जब अपन माता पिता के नाक ल कटा के जाथे ना, त जरा सोच के देखो, वो माँ अउ वो पिता के ऊपर का गुजरथे, कतना सपना ला संजोए रथे। शादी होही ना, सुनत हस वो, शादी होही ना, अउ हमर बेटी हा जब अपन मइके, अपन ससुराल चल दिही ना बाई, त हमर बेटी पहुना हो जाही ना। ओ नोनी आए नहीं हे, मगर माँ के आत्मा ह कलपथे, पिता के आत्मा सोच के कलपथे कि मोर घर कहीं बेटी आ जाही ना, त मैं जब विदा करहूँ त मैं कलप कलप के रोहूँ। अउ कल्पना करो, जब तहू मन अपन माँ ला छोड़ के आहो, अपन पिता ला छोड़ के आहो ना, तो कलेजा कइसे चिरइस होही तेला। अइसे सपना संजोथे पिता मन हा। बेटी के विषय में बताय चाहूं मैं हा, विधाता घलो अइसे गणना गढ़े हे गा, बड़ा अलकरहा, एक पल में वो बेटी सगा बन जाथे हमर मन बर। कइसे विधाता गढ़े हे गणना, सगी बेटी होगे सगा पहुना। कइसे विधाता गढ़े हे गणना, सगी बेटी होगे सगा पहुना। माँ ह कलप कलप के रोथे, छाती ल पीट पीट के रोथे। पिता ह कथे, घर म बइठे हावे लेनहार, जाबे बेटी तैं हा ससुरार हो। घर म बइठे हावे लेनहार, जाबे हीरा तैं हा ससुरार। सुन ले बेटी मैना वो, सुन ले मोर हीरा वो, एक पिता के आत्मा कलपथे भैया, जब बेटी ला विदा करथे ता। कइसे विधाता गढ़े गढ़ना, सगी बेटी होगे सगा पहुना। अउ जब उही हीरा बेटी हा, उही हीरा बेटा हा, ये प्रेम के चक्कर में, एक मिनट के वासना के चक्कर में जब अपन माँ बाप के नाक ला कटा के जाथे ना, त वो माँ अउ बाप कहूँ मुँह देखाय के काबिल नइ राहय भैया। गली में नइ निकले, सुनय, गली में नइ निकले वो माँ कि मैं बेटी ला जेला जने रहेंव, आज मोर नाक ला कटा दिस कहिके। वो पिता गली में नइ निकले, कोसथे अपन आप ला, ओ दिन ला कि मैं का तोला पैदा करेंव रे, आज ते मोर नाक ला कटा दे कहिके। कल्पना करके देखो काय गुजरथे ओ माँ के दिल में। तुम एक मिनट के प्रेम के लिए माँ बाप के नाक कटा दिया, पिता के नाक कटा दे, कुल के नाक ला कटा दे, कुछ पल के प्रेम के लिए। वो माँ बाप के सीना में काय गुजरथे? माता पिता बहुत से सपना संजोए रथे। अब ये चरित्र हमला माँ सीता से सीखना चाहिए कि पति में प्रेम कैसे होना चाहिए, प्रेम का रखना चाहिए। माता से प्रेम, पिता से प्रेम, सास से प्रेम, ससुर से प्रेम। भैया, इही तो सिखाथे श्री राम चरित्र मानस किहिस ओकर सेती। तभे कि श्री राम चरित्र मानस, काबर चरित्र सिखाथे हमला ये श्री राम चरित्र मानस हा। अब मैं हाथ जोड़ के निवेदन करहूँ नौजवान भैया बहिनी मन से, कहीं भी गलत कदम उठाए से, एक बार वो पिता के आंसू, एक बार वो माँ के दूध के कर्ज भर ला सोच लुहू, तहन संसार में तुमन ला सब समझ आ जाही मोर बहिनी, मोर भैया हो। गलत रास्ता में चलैया, सिखैया बहुत मिल जथे। तोला नशा पान करना हे ना, फोकट में पियैया मिल जथे। हाँ, फोकट में पियैया मिल जाही। चल ना, आज मैं तोला पिया खवा देत हूँ। अउ जब लत लग जाही ना, तब वो सुधरैया कोई नहीं मिले भैया, सिवाय माता पिता अउ गुरु के। तेकर सेती किहिस, भगवान हा घलो समझात हे, लक्ष्मण भैया, जे हा माता पिता गुरु के चरण में रथे, सेवा में रथे, सानिध्य में रथे, लहेउँ लाभ तिन जनम कर न तरु जनम जग जाय। जे ओकर सानिध्य में रथे ना, माता पिता के बात में, वो अइसने तर जथे भैया, अइसे कथे। अउ सही बात हे, भगवान में विश्वास रहना चाहिए, भरोसा रहना चाहिए। ये जिंदगी कब तक के हे? भगवान राम माँ सबरी ला घलो किहिस, माँ, तोला भक्ति करे ल नइ आय कथस ना दाई, प्रथम भक्ति संतन कर संगा। अउ हमर लोग लइका ला ना, जब भगवान के चरित्र सिखाना हे ना, त ओला संगति कराना चाहिए। काकर संगति? अपन खुद के संगति कराना चाहिए। जइसे आज हमन अपन लइका ल कराथन, हमर पिताजी हमला अपन संगति करई, हमर दादाजी हमर पिताजी संगति करई। पहिली, आज तो कथे हम दो हमारे दो, बाकी को छोड़ दो कथे। अउ पहिली तो पूरा परिवार रहय गा, दादी, दादा, नानी, काका, नानी मन नइ रहय गा, काकी, काका, पूरा परिवार मन रहय सब झन, फिर भी सुनता से चले। मगर आज बिनता हो गे हे। काबर? भगवान के चरित्र के गाथा ला बहुत कम मन धरथे ना, तेकर सेती। ये जिंदगी कब तक के हे? कन्हो 100 रुपया दे रबे ना, बजार जाय रबे, कन्हो 100 रुपया देबे त हिसाब लेबे, काय काय ले हस गा कहिके। त वो भगवान हा जे 24 घंटा में तोला 21,600 सांस दे हे, तोला फोकट में दे हे, फोकट बर दे हे? नइ दे। केवल अउ केवल मानव जन्म दो चीज बर दे हे मोर भैया, के पूर्व जन्म के जो पाप होय हे ना, वो पाप ला धोए बर अउ आने वाला जन्म ला सदगति संवारे बर, इही ला बताए बर, इही ला सिखाए बर, चरित्र के मार्गदर्शन कराए बर ये सब आयोजन मन होथे। आओ सुंदर प्यारा से भजन, फिर भगवान के कथा में प्रवेश डालबो। बोले लखन सिया रामचंद्र भगवान की जय। कै दिन रही जवानी, एक दिन सियान होबे, अरे वो दिन म तैं हा पगला तरवा ठठा के रोबे। देखत रही तैं दर्पण। पार्टी संवार दिन भर, देखत रही तैं दर्पण। कतको करम ल करके, कतको करम ल करके, जांगर ला तोर थकोबे, वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। जांगर के तोर चलत ले बेटा बहू ह भाही। जांगर के तोर चलत ले बेटा बहू ह भाही। आँखी मा परही झांझर, मुँह के दांत सबो झरही। आँखी मा परही झांझर, मुँह के दांत सबो झरही। नव जाही तोर कनिहा, लवठी धरे ल पड़ही। नव जाही तोर कनिहा, लवठी धरे ल पड़ही। चुंदी हा बनही पटवा, चुंदी हा बनही पटवा, फिर कइसे तैं उलहोबे? वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। अपने गति ल देखत तोर आत्मा रोही। अपने गति ल देखत तोर आत्मा रोही। भगवान ला सुमरबे, आँखी ले आंसू ढरही। भगवान ला सुमरबे, आँखी ले आंसू ढरही। कुकुर बिलाई जइसे तोर दुर्गति ह होही। कुकुर बिलाई जइसे तोर दुर्गति ह होही। करनी के फल ल पाबे, करनी के फल ल पाबे, का धोबे का निचोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। धन जन के तैं गरब मा सत अउ ईमान खोए। धन जन के तैं गरब मा सत अउ ईमान खोए। परलोक ला बिगाड़े अउ यहू जनम ला डुबोए। परलोक ला बिगाड़े अउ यहू जनम ला डुबोए। बस जाग जा अगर तैं अब तक के खूब सोए। बस जाग जा अगर तैं अब तक के खूब सोए। बेरा नइ हे जादा, बेरा नइ हे जादा, कब पाप दाग ला धोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे। वो दिन मा तैं हा बइहा तरवा ठठा के रोबे, तरवा ठठा के रोबे। सिया रामचंद्र की जय। समय के सदुपयोग करना चाहिए भैया। कथे ना संत मन हा, सांप निकल गे त ओकर छइहां ल पीटे से का मतलब, अइसे कथे। अभी समय हे भैया भजन करे के, अभी समय हे भैया, जब जागो तभी सवेरा कथे। जब जाग गे ना भगवान के भजन करे बर तभी सवेरा, मगर भगवान के भजन में ना विश्वास होना चाहिए, अटूट विश्वास होना चाहिए, प्रेम में अटूट विश्वास होना चाहिए, श्री रामचरित्र मानस में विश्वास होना चाहिए। विश्वास के बात मैं प्रत्यक्ष रूप से उदाहरण दे के कोशिश करहूं। काबर दूसरा ला कबे त निंदा हे गुरुदेव, अउ अपन ला कबे त हांसी हे गा, है नहीं भाई? दूसरा ला काबर कबो, तेकर ले अपने हकीकत बात ला बतात हन भाई। हमर बड़े बेटा जब जनम धरिस नहीं, लव ह जनम आइस ना, त छट्ठी के दिन नाम धरबो किहिस गा, सब झन छट्ठी वाला मन हा, त का नाम धरबो अइसे कथे, त हमर घर माँ का कथे, "बेटा एकर नाम ला लखन धरबो" अइसे कथे। त मैं कथों, "नहीं माँ, एकर नाम ला लखन नहीं धरन वो" अइसे कहों। त काबर अइसे कथे, त लखन धरबो ना, त वह तीन झन लाए लाग जही वो अइसे कहों। सुने, त का नाम धरबो अइसे कथे, त मैं कथों, "माँ, एकर नाम ला ना हमन लव धरबो" अइसे कहों। त लव धरबो ना, तहन कुश हा एकर पाछू पाछू खुदे आ जही अइसे कहेन। अउ 1.5 साल के गे ले कुश घलो आ गे गा। है ना? हमन अस्पताल गे रहेन। अस्पताल में अइसे हमर बाबू के जनम हा, हमर गुड्डू के, त मोर गुरुदेव ला मैं हा फोन लगा के कहेंव, "गुरुदेव प्रणाम, मोर घर बाबू अवतारे हे गा, मोला देख के बता ना का नाम रही" अइसे कहेंव। विश्वास के बात बतात हंव, मोला विश्वास रहिस कि मोर कुश ही। वो किहिस हे, "बेटा, घ अक्षर से आथे गा" कथे। सुबह 7 बज के 12 मिनट हे गा, 7 बज के। त मैं कथों, "बने देख ना गुरुदेव, त कइसे बतात हस?" ओकर नाम हा कु अक्षर से आही, बने देख के बता, तोर पंचांग ला भी देख अउ कैलेंडर ला देख कहेंव। त वो फिर से देखिस हमर गुरुदेव, अउ कथे, "वाजिब में बेटा, त कस रे, ते कहाँ हस?" अइसे कथे। "मैं त अस्पताल में हूँ गुरुदेव।" "त ते कइसे जान डरे जी, कु अक्षर से ही तेला?" मैं कहेंव, "गुरुदेव, इही विश्वास हरे, जेला विश्वास हे ना, वो विश्वास फलित होथे।" हाँ, विश्वास फलित होथे। अब ये विश्वास करे बर हमला श्री रामचरित्र मानस सिखाथे। जब गिद्धराज के डेना ल काट देथे ना, त ओला ताना मारथे, "कइसे गिद्धराज, तोर तो डेना कटा गे, ते कइसे जाबे भगवान करा? तोर मुक्ति नहीं हो सके बेटा, तोर मुक्ति नहीं हो, कइसे जाबे भगवान करा?" कथे। गिद्धराज कथे, "भैया, मैं भगवान कर नहीं जा सकों ते का होइस? मोला विश्वास हे, मोर डेना कट गे हे ना, हाँ, भगवान ह मोर करा आए लगही।" अउ वही विश्वास ओकर काम आइस। बोले लखन सिया रामचंद्र भगवान की जय। विश्वास से कथा ला सुनो, विश्वास से कथा ला अपन जीवन में उतारो। एक प्रार्थना करहूं, मोर मंडली के उद्देश्य हे कि हर घर में माँ तुलसी के पूजा होय, हर घर में माँ तुलसी के आरती होय, पूजन होय। काबर? लइका मन जेला देखथे तेला सीखथे। एक घर छट्ठी में गे रहेन, 2 मिनट के समय लेना चाहूँ गुरुदेव। छट्ठी में गे रहेन ना, त वो बहिनी आइस अउ लइका संग में आइस अउ लइका ल कथे, "पाँव पर न रे, पाँव पर न रे," अइसे कहाय। काबर हमर छत्तीसगढ़ी भाषा हे गा, "पाँव पर न रे," अइसे हे। वो लइका पाँव नहीं परे गा, वो पाँव नहीं परे, "ए पाँव नहीं परे महाराज," अइसे किहिसे, अउ अपन लोटा म पानी दिस, अउ पाँव परिस गा। तहां लइका घलो टुपुर टुपुर पाँव पर दिस हो। हाँ, त मैं दीदी ल कहेंव हाथ जोड़ के, "मोर बहिनी, दूसरा ला कहे से पहिली मोर माँ, ते कर ले कर, ते कर ले कर।" काबर? अगर हमला राम जइसे बेटा चाहिए ना, त हमला दशरथ बने ल पड़ही। लवकुश जइसे बेटा चाहिए ना, त हमला राम बने ला पड़ही। सुने, भगवान कृष्ण जइसे बेटा चाहिए ना, त देवकी वसुदेव जइसे कष्ट सहे ल पड़ही, तब कहीं जाके भगवान मिलथे। बोलिए लखन सिया रामचंद्र भगवान की जय। माटी मा माटी मिल जाही रे, माटी के तोरे काया। आशा किरण मा हे जमाना रे, पल भर के तोरे माया। पल भर के तोरे माया, माटी म माटी मिल जाही रे, माटी के तोरे काया। आशा किरण म हे समाना रे, पल भर के तोरे माया। महल अटरिया, घर अउ दुवरिया, नइ जावय तोर संग मा रे, नइ जावय तोर संग मा रे। बेटा बहुरिया, संगी जहुरिया, नइ जावय तोर संग मा रे, नइ जावय तोर संग मा रे। माया मा, काया मा, माया में झूमत हे जमाना रे। हाँ। अई का करों जोड़ी, ते चल दे, महूं लेग जा रहितेंव तोर संग में, महूं लेग जातेंव। दाई, काकी, कका ह मर गे वो। तहूं जहूं कथस काकी कर संग में, चल दाई तहूं लेग जथन, एक ठन चिता तोरो बर रच देथन, तहूं जलाबो। वाह, मैं अइसने कहे हंव, मार डारहूं कथस। मोह, जीव के प्रति मोह। भैया, मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार गा। मोर माँ, मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार गा, अउ मन में दया धर्म नहीं मोर बहिनी, मन में दया धर्म नहीं मोर भैया, सब कुछ हे बेकार गा, सब कुछ हे बेकार गा। आशा किरण म हे समाना रे, पल भर के तोरे माया, माटी म माटी मिल जाही रे, माटी के तोरे काया। राम रमैया जप ले भैया, काम आही तोर संग मा रे, काम आही तोर संग मा रे। सत अउ धरम ला रख ले भैया, संगे जही परलोक मा रे, संगे जही परलोक मा रे। माया मा, काया मा, माया मा झूमत हे जमाना रे। हाँ, ये दोहा में किहिस घलो भैया, सारांश में, जे माता पिता गुरु के बात ला पालन करथे ना, ओकर जनम हा सफल हो जथे, नहीं तो ये जिंदगी हा व्यर्थ हे। अरे जलना हे तो दिया बन के जलो, अंगार घलो का काम के। भैया, जलना हे त दिया बन के जलो, अंगार घलो का काम के। दुए दिन के जिनगी मोर भैया, दुए दिन के जिनगी मोर माँ, बदनाम घलो का काम के, बदनाम घलो का काम के। आशा किरण म हे समाना रे, पल भर के तोरे माया, माटी म माटी मिल जाही रे, माटी के तोरे काया। आशा किरण म हे समाना रे, पल भर के तोरे माया, पल भर के तोरे माया, छिन भर के तोरे माया, पल भर के तोरे माया। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय, बोलिए अपने अपने गुरु गोविंद की जय। हरि ओम। कइसे अतिक संख्या में एकदम चुपचाप सन्नाटा होगे मंच हा? ले ना भाई, एक आध कन ओ डहन गइस त तहू मन गा देव, है ना? अउ ताली ल थोड़ा बजा देव। काबर? मंदिर है तो पूजा के थाली होनी चाहिए, मंदिर है तो पूजा की थाली होनी चाहिए, बाग है तो रखवाली के लिए माली होनी चाहिए, अउ राम कथा के मंच सजाए हो तो सम्मान में जोरदार ताली होनी चाहिए, ताली होनी चाहिए। काबर कथे, आगत की शान है ताली, कलाकारों की जान है ताली, तो बजने दीजिए तालियों के ताल से ताली, तालियों के ताल से ताली। काबर कथे, है ना? जीवन में कभी खुशी कभी गम हे, अउ ताली उही बजाथे जे राम कथा म मगन हे कथे। आप सब मगन हो, ए बात के सबूत देवत हो, अतिक संख्या में धर्म मंच में बैठे हो। अउ भैया सुंदर ढंग से कथा परोसत रहिस, सभी आप देखत अउ सुनत रहे हो। लव कुश मानस परिवार, ग्राम बोरसी, तहसील विकासखंड मगरलोड, जिला धमतरी के संत समाज ला वास्तव में बहुत ही प्यारा से कथा आप सबके बीच में रखे कि माता जानकी जी ला भी भगवान राम के साथ 14 वर्ष के लिए वनवास जाए के आज्ञा मांगत हे। हम नारी धर्म के लिए बहुत गौरव के बात हे कि वास्तव में पतिव्रता के धर्म सीखना हे तो हमला माता जानकी जी के चरण वंदना करे ल पड़ही। एक नारी होय रामचरितमानस में, जे भगवान भोले शंकर के अर्धांगिनी होय, जेला अर्धांगिनी काबर कहिस दाई हो? अर्धांगिनी काबर नाम पड़िस माता पार्वती के? आप सबसे पूछत हों दाई हो, अर्धांगिनी काबर कथे? कोई बता सकथो आप मन हा? अर्धांगिनी शब्द ला समझत हो ना? अर्धांगिनी मतलब भगवान भोलेनाथ जी के आधा अंग में निवास करिस। तो काक सेती करिस ओहा? तो कुछ नहीं करिस माता पार्वती, कोई विशेष काम नहीं करिस, बड़े काम। आप मन जे करत हो ना, उहीच काम ला करिस। आप मन का काम करत हो अभी? सुंदर सत्संग सरिता में गोता लगावत हो, ये राम कथा रूपे मंदाकिनी गंगा में नहावत हो दाई हो। वैसने माता पार्वती करिस, नित प्रतिदिन भगवान भोलेनाथ पति के सेवा करके ज्ञान घाट कैलाश में भगवान भोलेनाथ से राम कथा सुने दाई हो। बस ओतनीच काम करिस, तेमे भगवान शिव जी ह ना, ओला अपन आधा अंग में स्थान दिस, तेकर सेती अर्धांगिनी कहवई। अउ हमर कलयुग के नारी मन के का हे, तीन श्रेणी में बांटे हे। एक कथे स्त्री, स्त्री घलो कथे ना हमन ला कलयुग में, अउ एक कथे नारी, नारी, नारी घलो कथे हमन ला, नारी समाज गा अइसे कथे, अउ एक झन कथे औरत। तीन श्रेणी में कलयुग के महतारी मन ला बांटे हे। अउ एक नारी अउ होइस, जेकर नाम बड़ा प्यार से लेंव मैं, माता रत्नावली, जेला किहिस धर्म पत्नी। धर्म पत्नी काला कथे दाई हो? जे ह हमला, अपन घर ला, अपन पति ला, अपन परिवार ला धर्म के रास्ता में जोड़ ले, ओला कथे धर्म पत्नी। तो कथे, अगर जीवन में ना होती रत्ना, अगर जीवन में ना होती रत्ना, तो ना होती रामचरित मानस की रचना। गोसाई जी महाराज कहीं रत्नावली के जिक्र तक नइ करिस दाई हो, अउ आज ओकरे रचना ला हम आप सब 3 दिन तक ये ज्ञान गंगा के रूप में गोता लगावत हन। अइसे रत्नावली माता के आप सब जयकारा बोलो, बोलो रत्नावली माता की जय। बहुत ही प्यार से कथा ला परोसत रहिस हे, अउ अपन पूरा परिचय बतात रहिस भैया किरण कुमार निषाद जी हा। मोर अपन गांव तीर के मंडली हरे, महू धमतरी जिला से हरों, भैया घलो धमतरी जिला से हरे। अउ बड़ा सौभाग्य के बात हे कि भैया के गांव ह ना मोर नानी गांव हे, मोर नैनिहाल हे। तब मोला अब्बड़ मया लाग गे भैया बर, काबर अपन तीर के मंडली अतिक दूर आए, एक दूसरे से प्रेम मुलाकात होथे, तब बहुत अच्छा लगथे। अउ अपन परिवार के बारे में बताइस, दू झन बेटा लाने हे बढ़िया, भैया राम अउ ओकर बेटा मन लव अउ कुश, अउ उही नाम से मंडली ला चलावत हे लव कुश मानस परिवार ग्राम बोरसी। त मैं वो लइका मन बर कहूँ कि वाणी मुखरित हो सदा फूलों फलों बहारों में, वाणी मुखरित हो सदा फूलों फलों बहारों में, और प्रभु राम की कृपा तुम पर चमको चांद सितारों में, चमको चांद सितारों। एक बार वो दुनों लइका मन बर जोरदार ताली के सम्मान दुहू। काबर मैं धन्यवाद देथों ओकर पिताजी भैया ला कि अइसे धर्म कार्य से जोड़ के आज राम कथा के मंच मन में पहुँचावत हे। निश्चित रूप से वो बच्चा में संस्कार जागही। अउ भैया किहिस कि अपन जो उद्देश्य लेके चले हे, तेमे संस्कृति का जोड़ दे हे भैया हा, संस्कृति पर चर्चा कथे। तो हमर हिंदू सनातन संस्कृति का हे, रामचरितमानस में बताथे कि चार प्रकार के संस्कृति के वर्णन हे। एक हे देव संस्कृति, जे ह सतयुग में रहिस हे, देवता मन के सीधा राज्य रहिस हे ओ समय, हमर मानव समाज नहीं रहिस हे, केवल भगवाने भगवान मन रहिस हे। अउ ओकर बाद सृष्टि में पहली मनुष्य के रूप में महाराज मनु के पदार्पण होइस ये धरती लोक में। ओकर बाद होइस ऋषि संस्कृति, जे ह द्वापर अउ त्रेता में चलिस, भगवान राम ला देखव, अब जंगल के बनवास के बेला में चलिस ना, त बड़े-बड़े संत महात्मा मन ओला मिलिस, अत्रि मुनि, गौतम मुनि, वशिष्ठ जी, विश्वामित्र जी, ये मन अगस्त ऋषि, सब ये मन मिलिस हे। ओकर बाद ऋषि संस्कृति के बाद कृषि संस्कृति आइस दई हमर देश में, जेमे हमर भारत ला सोन के चिड़िया किहिस अउ हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा किहिस। अउ ओकर बाद आज कलयुग में का हे, तो कहे जाए तो सीसी संस्कृति हे। अब सीसी संस्कृति के दू ठन अर्थ निकलथे, एक ठन हे हमर सीसी इंटरनेट के जमाना में चलत हन हमन हा, जेमे टीवी, रेडियो, कंप्यूटर अउ मोबाइल के जमाना में आज अमेरिका, इंग्लैंड से हमन एक दूसरे से कांटेक्ट में बने हुए हन। ये हमर सीसी इंटरनेट संस्कृति। अउ एक सीसी अउ कथे, सुबह सुबह अब किसान एक भवन के गली में घूमथे त नहीं घूमे, हमर डहन घूमथे, अद्धी पौवा पाटल सीसी बेचो, अइसे कहिके, है ना? कोन मन ह कबाड़ी वाले भैया मन घूमथे, त वो काबर घूमथे, वो कहाँ काकर घर सीसी अद्धा पौवा बाटल रही। तो आज सीसी संस्कृति घलो हे दाई हो, दिन भर राम राम अउ शाम के 2.5 ग्राम के जमाना हे, है ना? तो मैं कहूँ, है ना, उही जमाना हे दाई हो। कथे, जाम पे जाम पीने से क्या फायदा, जाम पे जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम उतर जाएगी। अरे पीना है तो राम रस पियो, बंदे तेरी जिंदगी संवर जाएगी, तेरी जिंदगी संवर जाएगी। आवव, बड़े प्रेम भाव से मैं धर्म मंच में बैठे हमर संत मन के विदाई सम्मान के बेला से जुड़व। अउ ओकर बाद ओकर बाद तैयार रहू भैया श्री रुद्रेश्वर मानस परिवार बेलर गांव के संतजन नगरी सिहावा से चल के आए हे। अउ आवव विदाई सम्मान के बेला में हम सादर संप्रेषित करन भैया प्रेम वर्मा जी और भैया गैंद राम साहू जी, आप दोनों बंधु और धर्म मंच में बैठे हो तो मोर निवेदन भाव ला स्वीकार करव। अउ बड़े आदर के साथ आप ला आयोजक परिवार और पूरा ग्रामवासी के प्रतिनिधित्व मिलत हे। आप धर्म मंच की ओर बढ़हू और आदरणीय संत मन के मस्तक में गुलाल तिलक वंदन, राम टोकरी में श्रीफल के साथ में सांत्वना राशि के साथ में सप्रेम भेंट प्रेषित करते हुए विदाई सम्मान में जुड़ना है। मैं दोनों बंधुवर के नाम ले हूँ, आप मन ये धर्म मंच में बैठे हो तो आयोजक परिवार द्वारा